कित चाल गया बेरा ना। भीतर भी बंध सकै हैं। अड़ै आ तू। कित चाल के जा रहा था, पहला तो न्यू बता दे। खेत में जा रहा था। किस तै बूझ के गया था? तो बूझ के जाण की क्या जरूरत, हम रोटी दे के आया माँ बाबू की। क्यां तै? तो मैं न्यू कहूँ, ये आड़ै तो गली का घर है अर ये पिंडियां नै मन्नै दिखाओ, अपणा भीतर नै होगा, भी जुड़ सकै इन पजेबां नै। मेरा तो कोन्या जी लागता एकली का भीतर। तो बाहर गली में लागै है? इन बातां नै तो छोड़ तू, एक बात बता, वे घरां आके रोटी ना खा सकै थे? इतनी हाण में हाड बांगा हो था उनका? जिस टाइम पे तू बेड पे मूधी पड़ी रहे है ना, उस टाइम पे वे खेत में जा ले हैं अर सारा दिन मेहनत करे ना इंसान, भूख लाग जाया करे, अर मैं रोटी दे आया, कोई जुल्म कोन्या करया। अच्छा, तन्नै अपणे माँ बाबू की तो इतनी फिक्र, मेरी कोई चिंता नहीं? चिंता नै तेरा हाड फाट रहा है, हैं? के अच्छा, करती मेरे, मतलब, ये भी उन खेत में तो तू सिखा के भेज्या है के? अक जांदी है बहू तै ये बात कहणी है तन्नै। शर्म तो ना आंदी है कोन्या, वे बसणे ना दे अपणे बहू बेटे का घर। तन्नै घणी आवै ना, अक तू बारणे आगै खड़ी होके क्यूकर चिल्लाण लाग रही, न्यू देखती ना स्यामी तेरा आदमी है, कौण है? तो आदमी मेरी कदर करेगा जब तो मैं आदमी की करूंगी। आदमी न्यू कोन्या दिखा था, फिल्म लाग रही है, फिल्म दिखा के ल्याऊंगा। हैं? रोटी देणी तेरै याद रहगी, वे घर आके खा ले, अर ना इतनी हाण में किमे ना हो था उनके। मेरी बात सुण, इतने बड़े बाप की औलाद कोन्या, अक आड़ै माँ बाबू तो खेत में मेहनत करे जा अर तन्नै मैं फिल्म दिखा के ल्याऊं, मेरे बस की कोन्या ये बात। तेरा ब्योंत ए ना था तो क्यां तै गया था मोड़ बांध के? मोड़ बांध के तो न्यू गया था, अक तू घर में आवैगी, किमे सुख होवैगा, हमनै के बेरा था दूणी दुख हो जाएगा। के बात है? क्या नाम का दुख कर दिया इसा? के कर दिया मन्नै इसा? हैं? इसा दुख हो रहा तेरै? तन्नै आज तक न्यू जाके देखे हमारे खेत कित सैं? क्यों देखूं रे मैं? के बो रे? जब मैंने खेत का काम कदे करे नहीं राख्या, तो मेरा मतलब है के खेत में जाण का? खेत की तो मेरे तै उम्मीद भी मत ना लगाइए तू। अपणी माँ रानी नै समझा लिए, मेरे तै किमे नहीं कहवेगी। उम्मीद तो तेरे तै मैं घर के काम की भी ना ला रहा, ना तू करती, म्हारे सिर में खड़े करे है। इस तै न्यारा बता दे तू दूसरा के काम करे है? घणा नहीं बोले है। न्यू है तो मेरे माँ बाबू के पाछै लागी रहे, न्यू है मेरे। अरे मेरी बात सुण, लुगाई का रूप लक्ष्मी का हो है, जै को मानै तै। अर तू सारी हाण काली देवी बणी रहे, तू लेके फावड़ा मेरे पाछै लागी रहे, के ठा रह्या सूं तेरा, तेरा आदमी होऊंगा। मेरे आगे घणी फालतू बकवास करण की जरूरत ना सै, अर अपणे ज्ञान के पिटारे ना अपणे धोरै राख। जिसी मैं हूँ ना, बहुत बढ़िया हूँ। जितनी बढ़िया है ना तू, बेरा हमनै, मन्नै सारी कुहावै, कुछ कहणा ना चाहते, सब किमे अपणे भीतरले में लिए बैठे हैं, मन्नै उगलवावै बाहर। कहणा के चाहवै है तू? तू कह ले ना आज, आज बता ए दे तू के चाहवै है। खड़ी रह, मन्नै जाण दे। क्यां तै जाण दे? हट जा, मन्नै भी रोटी खाणी, भूख लाग रही, तू पाछै नै। घणी अच्छी बात ना तेरी है, ठीक है, मन्नै बेरा जिन पैड़ां पे तू चल रहा है। तो अच्छी तेरी भी ना है। हाँ, तो मेरी तो अच्छी रहवै कोन्या। सल्फास आली गोली खा जा, कै म्हारे तै दे दे, ना रहवै तो तेरी। आप खा लोगे थोड़े दिन में। खुआवैगी तू, और तेरे बरगी रांड ढूंढ बसावैगी। देख भागवान, वो छोरे तै न्यू कही थी, गंडासे में तेल दे लिए, सूखा खड़्या है वो। बता, हाँ। वो भी तो रोज की रोज तड़के सांझ गचर गचर छह छह रोट खा जा है, खुराक ही नहीं चाहिए मशीन में। बता। फिर उसनै के मतलब सै, हैं? कही तो थी, मखा भाई काला तेल उड़ै ए धरया सै वो गंडासा आला, अर गेर दिए मखा, इब वा जुगाड़ होगी काटण जोगी, तो ल्याया करांगे, डांगरां नै भी तो आर्या चाहिए ना। उसनै क्यां नै काला तेल दिखै है, उसनै तो लाल लुगड़ी दिखै है बस। दुनिया में एक इसे का प्रथा होया है के, उससे लटक्या लटक्या हांडे जा है। बता, हैं? माँ बाप कोई चीज कोनी होती, घर का काम, घर की जिम्मेदारी कोई फर्ज नहीं बनता? तो न्यू बताओ के और किसे खातर करां हां, हैं? इन्ने खातर तो लाग रहे हां, इन हाडां नै पेळण नै। ना आपां नै के जरूरत थी बता? ब्याह दिया था, दिया, अपनी जिम्मेवारी पूरी होगी थी। देख भागवान, मैं तो जाणबूझ के नहीं कहता, तन्नै बेरा है, मेरा सुभा किसा है। मैं कहण लागूंगा ना, फेर मेरे पर घणी भूंडी ना ठाई जांगी, ना धरी जांगी, इसी सुणाई जांगी। फेर वो रोएगा, मरण भाजेगा। तू समझा दिए, उसनै बता दी है। स्याणा, मन्नै तो कई बै कह ली, सुणाई ए ना करै, बस उस बंदड़ी बंदड़ी की सुणी जा है, वाए दिखै सै उसनै तो। वा वा छोड़, उसनै कुछ भी ना दिखेगा। जिस दिन हम दोनों पां पसार जांगे, यो सारा काम धाम हम कर ल्यां हां, जब उसनै जाके ये दूध, सीत, टूका, पाणी ये थ्यारे हैं टाइम पे, उन्नै ना बेरा पड़ जाए, जब उसके ढीठ आ जाएंगी। वाए बात सै स्याणा, मरया पाछै आपां नै के बेरा पाटैगा, हैं? उसनै क्यां का बेरा सै अक ना बेरा, घर लाग गया अक ना लाग गया, जिंदा जी तो सुख मिल्या कोनी। सारी उम्र यो धंधा पीटणा लिख राख्या सै आपणे। अर वाए बात सै, पाछै तो संभाल ए लेंगे, करेगा के? ना तो वा बंदड़ी क्यां कै हाथ लगावै, गोबर में उसनै बांस आवै सै, दूध पींदी हाणी ओड मग्गा लेके बैठेगी, हैं? क्यां की कह दो, आए घेर मुड़ चली जा डांगरां धोरै, ना, मेरे पै तूड़ी ताड़ी कोनी, मन्नै तो बोला, मेरा तो चढ़ जा है, म्हारै किम्मे कोनी चढ़ता। तू देखिए, तेरे मेरे जाए पाछै, जब म्हारे में तै कोई से एक हो गया तो दूसरा भी काम का नहीं रहना, या मैं जाणू। अर फेर ये डांगरां नै बेचेंगे, देख लिए, काम कती नहीं करे, एक प्राइवेट नौकरी करया करता, इब बहू के पाछे इसने प्राइवेट नौकरी का भी लात मार दी। इब हम अपना तो कराए थे, इसका अर इसकी बन्नो का भी हमने करना पड़ रहा है। क्यों भाई, के खोटे खोद रखे हमने? स्याणा, खोटे तो ये कर राखे सै, अक यो अपने जाम गया। वाए बात सै, दुनिया का टाबर सै, सुख की सांस आ रही है सबने, दाऊ रोटी खा रहे हैं। क्यों? बालक है ना जमा हाथां पर राखे माँ बाप ने, फिर म्हारा तो सुख की सांस लिखे ना राखी। और के, ना तो देखिए इतनी दोफारी में या कोई उम्र सै म्हारी काम करण की? इस उम्र में तो है ना, म्हारे तो कंधे तो ऊपर हो रहा है यो। इन्हें सारा काम कति न्यू ठा लेना चाहिए, पर लेकिन ना, सुणता है कोन्या ना किसे की। इनके कोई फर्क ना पड़े, कहण ना कहण का। Our new सै, अपना काम तो आपां ने करना सै। इनका डांसे में तेल गेर दो, तड़के ज्वार काट के ल्याऊंगी, चोखी हो रही है काटण जोगी। मन्ने करना पड़ेगा, आपां मरे स्वर्ग दिखा स्याणी। और के करूं, और मेरी माँ का लोग गालेगा इसमें तेल, मैं गालूं हूँ, ल्याऊं सूं। कर ले तू इतना एक आधा काम धाम निपटा ले। मैं भी डांगरां ने सानी गेर दूं इतना। साबण तो ही को ल्या के दी, जाना डोबरे मंजवा दो, बता क्यां गेल मांज दूं। इन न्यू पपोलन लाग रही सै, हैं? किमे लगा तो ले, जूठ उतर जाएगी न्यू। फिर किमे ल्या के धर राख्या सै? भीतर धरी साबण, आँख खोल के देखेगी, जिब्बे मैं लगी वा। तने तो सब किमे उड़े चाहिए। मेरा सिर पे मत ना चढ़ा, कासण मांजण लाग रही हूँ ना। सिर सै अक चौंतरा सै तेरा, हैं? कासण मांजण लाग रही, दो भांडे खा के आप आप के मांजण डटेगी कि ना डटे? के करके मानेगी? डट रही हूँ मैं तो, इब खेत में तो आई थी, इब घेर का करके ले आई हूँ। फिर के स्यान करे है? अच्छा। दूध नहीं पींदी? तू कोनी पींदी के? तू न्यू बता दे, हैं? तन्ने न्यू शर्म कोनी आवे? ये धणी बीर दोनों बूढ़े हैं और खेत में काम करके आए, इब घेर का करेंगे, किमे काम का हाथ भी लगा लिया करे। तन्ने बूढ़ी कुण बता दे, सांडनी पड़ी सै तू तै। ये भगवान, शर्म आवे सै किमे? ना, कोनी आंदी। हैं? तेरी माँ ने भी सांडनी कहा करे ना, बेरा पाटे तने। मेरी माँ तै पहुंचण की जरूरत नहीं है ना, पाड़ दूंगी टांग पे टांग धर के, घणी फालतू बोलती हो। तेरी माँ तो इतनी अच्छी लागत ने, हैं? सही अच्छी बात है, तेरे की ढाल कोन्या, गुलछर्रे उड़ाती हांडे। वो तो जिद बेरा पाटेगा, जिद तेरे भाभी आओगी, किसी की भली सै तेरी माँ। हाँ तो आ जाएगी मेरी भाभी, मेरी भाभी जब मेरी माँ ए सही रहेगी तो मेरी भाभी का क्या बिगड़े था? बेरा कोनी कौन सी ओली घड़ी थी जो तू म्हारे कर्मां में धरी थी। कर्म तो मेरे फूट गए मेरे, जे देखती खानदानी हवेली, के सै बता इसमें? म्हारा तो किम्मे कोनी। फिर न्यू बता, तू कौन से दिन घर तै बाहर लिकड़ के कमा के ल्याई सै न्यारा ए? कोन्या कमा के ल्याऊं, थारा हाड बांगा हो रहा है। जब थारा बस की ना थी कमा के खवाणा, तो क्यों ब्याह करवाओ थे छोरा का? अच्छा, इब कौन कमा के खुआवे है? और कोई देखे जा सै के? तेरी फालतू बकवासां ती मेरे धोरे कती टाइम नहीं है, किमे काम है तो बता। हाँ तो काम सै, जा गोबर पड़्या कट्ठा अर थाप आइए, इब सीळा हो जाएगा। मैं अर गोबर थाप आऊं इन नाजुक नाजुक हाथां तै? किसे सपने देखा बुड्ढी। अच्छा, इन नाजुक हाथां तै घी धर धर, मक्खन धर धर बड़ा खा जा, दूध के मग्गे भर भर बड़े पी जा है। तो घर में होगा तो खाऊंगी। अच्छा, तू तो पक्की बेशरम सै, तन्ने कहण का कोई फायदा भी कोनी रे, तो हाँ, तो हो रही सै। क्यों कहवे तू मन्ने? जब तन्ने बेरा मैं बेशरम सूं, तो तू क्यों कहवे मन्ने? और इसा वो टिंगर हो रहा सै, इसकी जबान पर जमा भी लगाम कोनी गेरे ने। रहण दे, रहण दे, वो तो तेरे छकाए में चल है। जिस दिन मेरी मुट्ठी में हो गया ना, उस दिन तो मैं दुनिया पलट दूंगी इस घर की। हाँ। चोखा, मैं न्यू कहूं सूं, तू एक के जामी तेरी माँ ने, दो चार और जाम दे रे, तो फिर है ना, कई घरां का नाश करो रे। नाश नहीं कर देगी। अच्छा। हाँ, बस आ दिया होगा थारा, ठीक है ना, कौन ओटा था ही ना, भुंडी शक्ल का जनावर सा। अच्छा, के कमी सै मेरे बेटा में? और तू कौन सी रूप कला सै? मैं तो रूप कला ए सूं। अर तने बेरा सै, लागे लुगे रिश्ते आवें थे मेरे ताईं। वो तो बेरा ना क्यूकर बिल्ली के भागा छिक्का टूट गया। हाँ, म्हारे कर्मां में धरी थी ना तू, ज्यादा टूट गया। भाग खोल दिए मन्ने थारे। म्हारे तो फोड़ दिए, मैं न्यू कहूं सूं। तू लिकड़ ले आड़े तै, ठीक है ना, एक आसन भी तन्ने मांगने पड़ जाएंगे। इब तई लिकड़ी हांडूं थी, और तू तो चाहवे नहीं, सब दिन लिकड़ी हांडी जा बाहर। हांडे फिर गू खांदी बाहर, तू कौन सी बलार में जा है? फालतू ना बोल्या कर ना, ना तो क्या कर थे? ओ मारेगी। तेरी माँ ने के संस्कार दे रखे ये? संस्कार सही दे रखे मेरी माँ ने तो, जिसी सै तो उसे कहूंगी। इसे तेरी माँ रांड अर इसे तू। तू तेरी माँ रांड। मेरी माँ ती कहने की कोई जरूरत नहीं है, बुढ़ंगड़ सी किते की। बेशरम, कोनी मंजूर कासण। सुना है के? सुना। बोल्या कोनी, मका लखावे है। बेरा नी इतनी आराम तै को सुन, मत बेरा नी के लड़ रहा है। लड़ा था कि अच्छी उल्टी बात करे है। मैं न्यू कहूँ थी, मैं म्हारे घर जाऊँ, मका मैं आज। एकदम तो प्लान बना लिया, के बात होगी? एकदम तो के प्लान बनाना था, साल भर सारा हो लिया, के मैं घर आए कोन्या जाऊंगी। न्यू बता, तेरे घर आले तने याद करे हैं? कोई तेरी भाभी याद करी, फोन करया, "आ जा भाई ननद, तेरे बिना जी कोन लाग रहा, कदे तो चक्कर मार ले"? ना। दुख सुख की पूछी तेरे घर कोई उनने? भाभी ने तो कोन्या करया, पर इब भाभी फोन करे नी अर मैं घरां जाऊं कोनी। के मेरे माँ बाबू कोन्या बैठे? इतने मेरे माँ बाबू बैठे ना, इतने तो मैं चाहे कोडे बै चली जाऊं और कोडे बै आ जाऊं। उरे तो बात का बेरा पाट जाए, तेरे माँ बाबू आई चालदी होंदी तो दिन में तीन बार फोन करे रे। मेरे ने इसे ढंग लागे है, तेरे माँ बाबू पंजे कोनी टिकण दे रही तेरी भाभी। जै मेरे माँ बाबू हर दिन में के तीन फोन कर दे ना, तो थारे नू चाटी लाग जाए। आ के सिखावे है, के सिखाइया पर चाले है या, 24 घंटे अपने माँ बाबू के गैल लागी रहे, फिर थारा ऊं दर्द उठे रे। इब नहीं करते तो शांति कोन्या के? ना, ना, मेरी ओड़ तै इतनी बात बढ़ाने की जरूरत है कोनी। तड़कै जांदी, आज चली जा। मन्ने कद कही तड़कै, मैं तो जाऊँ आज हूँ। ठीक सै तो चली जाइए, कौन सा मैं नाटण लाग रहा हूँ। लेकिन एक बात का ध्यान रखिए, कदे उड़ै जांदी ए नू कह ना, आज तो मेरे के लिए नू हो गया, रात तड़कै लेण आ जा, 5-10 दिन रुक के आइए। और ना तो उड़ै के मैं लठ बाज जाएंगे मेरे जांते, अक वे बड़न तै नाट जाएंगे, मन्ने अक जा बेबे उल्टी क्यों क्यां तै आई है तू बिना बुलाए है। तेरे तो घी बरगे छिट्टे लागे, तन्ने जाणा है, चली जा, किमी कोनी कहूँ मैं। घी बरगे ना होते रे वे, तेल बरगे होवे हैं, खसम। किमी कह ले, तन्ने आधा दिमाग तो मेरा चाटे राख्या, किमी का किमी लिकड़ै। हाँ, तेरा दिमाग अच्छा गुड़ बन रहा कती, चाटे जाओ तेरे दिमाग ने। तेरा ही दिमाग पाओगा चाटण ने भी मन्ने, तेरे में दिमाग हो तो चाटूं मैं। बकवास करवा लियो कितनी है। 5-10 दिन में बना लूंगा सेहत मैं मेरी। अच्छा। तू इतना उड़ै रह के आओगी, इतना हो जाएगा सही। एक एक नंबर के जवाब दूंगा फिर तन्ने, थोड़ी शांति मिलेगी। वाह, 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 मेरे ती जवाब देण ती तैयार होगा तू तो मेरे जाए पाछे, लड़न ती है। इब तो तन्ने जगह ही कोन छोड़ राखी, पूरा मुक्के आला ले, घुस्सा आला ले, पूरा दिमाग ठोक राख्या तन्ने। डट जा धरती पे किते, डट जा, मेरे बरगी शरीफ लुगाई आगी तेरा किते। ठीक है, साइड दे, बैग पैक कर तू तेरा। बैग पैक हो रहा है, कती ये बाट में बैठा था के बजाने की। थोड़ी बार में जाएंगी, वा काकी आने की कहती, उस तै मिलकर ना फिर जाएंगी। जा तो बाट में बैठी थी, और के मैं तेरे तै बताने की बाट में बैठी थी, इसी तरियां कर रहा। चा प्या जा फिर एक जांदी जांदी। क्यों प्या जाऊं? तेरा तो दिमाग चाटूं, बनाइए और पिए, सेहत बनाइए, इतने जवाब देण ती बेहुदा। हट। ले भाई, या औकात रहेगी घर में। उड़ै जाके चुटली पाटा ही जित बेरा पाटा था ना। मैं किसा था। हो लिया यो भी मन लग गया। और भर के ले आऊं सूं। बेटी। बाबू राम राम। राम राम बेटी, बैठ जा। के बात नू बताओ, अड्डे ती लेण कोनी भेज सको थे? मेरी बेटी, तन्ने मेरे धोरै फोन करया था? रहण दे, मेरे भाई धोरै 70 फोन कर लियो, उठावै तो है कोनी। बेटी, तू जाणे ना उसने अच्छी तरियां किसा है वो, तू मेरे धोरै फोन करे, देख मैं भाज्या आऊं है, अड्डे पे तन्ने खड़्या पावे तेरा बाप बनवारी। इसी भुंडी धूप में मैं तो कती गर्मी में मर गई उड़ै अड्डे पर खड़ी खड़ी, ना किमे साधन मिले, पैदल आना पड़या फिर। हे मेरी बेटी, अड्डे पर तो पाया पाया ही, चिंता ना करे, चाल मैं मोटरसाइकिल काढूं, मेरी बेटी ने बैठा कर अड्डे का एक चक्कर कटा के ले आऊंगा, चाल है। हाँ बे, बाबू तेरा तो सारी हाण मजाक आवे, इतनी भुंडी धूप में मैं उल्टी अड्डे पे चक्कर काटण जाऊंगी। अच्छा तो बेटी, क्या हो गया? मैं तो सिर्फ न्यू सोचूं था कि मखा थोड़ी हंस लेगी मेरी बेटी, गर्मी में दुखी होती आई है। रहने दो। अच्छा बटेऊ ठीक सै के, वो आया कोन्या तन्ने छोड़ने? ओ बाबू, उसने टाइम कोन्या था, फिर मैं भी एकली आ गई, के साल भर सारा हो लिया मखा मन्ने घरां जाए ने। वो तो कह था, थारे घर के फोन तो करते कोन्या, तू क्यां तै जा मुंह उठा के? तो कोई बात ना, कह देती, अगर मेरे घर के ना के मेरी चिंता सै, उन्हें न्यू बेरा है, अच्छी मौज में है, ज्यादा फोन ना करते, थोड़ी भी दिक्कत दे के देख, आपां आ लेंगे, फोन करने की जरूरत तो कोन्या। रहण दे बाबू, कदे तो कर लिया करो फोन, इसा भी कती नू ना करो, अक ले सुख में दे दी तो कती भूल जाओ बेटी। ए बेटी, ठीक सै, कर लिया करांगे फोन। तू दुखी क्यां तै हो रही है? तू आज इतनी तनतना क्यां तै रही है? के हो गया? पहले नू एकदम तू भाज के आई क्यों? गर्मी में जी दुखी हो रहा है। एकदम भाज के आई क्यों? और तन्ने बिना बताए मेरे धोरै फोन भी मेरे भाई धोरै फोन करया था, मैं कहण तै लाग रही, 70 फोन करया, अगला ठाता ही कोन्या। उन साल बाहण जा रहा है वो। ए बेटी, वो लापरवाह बालक सै, भीतर जाके देख, मूधा पड़ा सोवे है, फोन उसका साइलेंट पड़ा होगा। यो तो खूंगा सै उसका, इस घर में यही तो मोटी बीमारी सै, वो सुनता कोन्या किसे की। ले बाबू, ठीक सै, तेरी तो बात कती खत्म नहीं होवे। मैं मर ली कती गर्मी में, मैं तो भीतर जाके बैठूं पंखे तले थोड़ी बार, मेरी माँ धोरै। हाँ ठीक सै बेटी, मेरे की तरियां तू भी क्यों गर्मी में मरे, मन्ने तो आदत हो रही सै। जा भीतर तेरी माँ धोरै जा, भीतर कूलर तले आराम कर ले जा। ठीक सै बाबू, इसी भुंडी गर्मी में जी दुखी हो रहा कती। कोई बात ना बेटी, आराम कर ले। हाँ, गर्मी तो सै बेटी, साचली ए कह है तू। बता देखिए, अरे लाइट कदे आवे है, कदे चाली जा है, बेरा ना तेरा क्यूकर जी लागेगा। तू तो उड़े एसियां तले पड़ी रहे है, आड़े म्हारा कूलर भी ना चालते टाइम पे। भाभी, तम तो इसी तरियां कर रहे हो, जणो तो मन्ने आणा ही नहीं चाहिए था। मैं भी तो इस घर की छोरी हूँ, और आ गई तो के हो गया? मैं कौन सा सारी उम्र खातर आई हूँ, मिलने आई थी। जीजी, तेरे ती तो इब कौन समझावे, मन्ने तो यो अच्छा सा काम लाग्या कोनी। बाकी ठीक सै, ले आई गई तै। मैं न्यू कहूँ, चा पीवेगी के? ना भाभी, चा पी के आई थी मैं तो। पी के आई है? ठीक सै, मैं तो न्यू कहूँ थी, जब पीवे तो बना ले, एक कप मैं भी ले लूँ। कोई ना, मैं थारे खातर बना दूंगी। हाँ, दूध में पत्ती गेर लाइए तै, तू ना लेवे तै। अर घणी फालतू ना बनाइए, डेढ़ कप ए दे दिए मन्ने। ओड़े बैठ जाऊँ पंखे नीचे। ठीक है भाभी। बना ले। बना के ल्याऊंगी। अरे, मेरी मानै कौन सी है तू? ताल कौन सी बात की करी? बैठा रहे है, सोए जा है, खाए जा है, लोट्या रहे है, और इसते न्यारा तने काम के आवे है? तेरे ते कितनी बार कहूँ डांगरां ने संभाल्या, तू लिकड़ण ए नहीं दे अपनी घूरी में के। अब भाई के ब्याह रहे है इसा भीतर, के धरया है इसा बन्नो धोरै, तू एकला ही ब्याह है के दुनिया में? और भतेरे ब्याह राखे हैं, वे भी तो काम धाम संभाले, अपने बाप ने संभाले, अपने घर ने। एक बात बता बाबू, खामखा ही सारी हाण मेरे ऊपर सिर पर चढ़े रहो तम। डांगरां का कौन करे है? मैं तो करूँ हूँ, खेत का ना करता, घर का ना करता, पर किसे ने दिखता कोनी इस घर में मेरा करया होड़। और तू कमाल की बात कर दी मेरे यार, मैं फिर झूठा हूँ के? मेरे माथे में बटन लाग रहे, इतना तो मन्ने दिखे सही बे। कदे न्यू सोचता बूढ़ा हो लिया यार, इसके फूट रहे हैं। अच्छी तरियां जाणू हूँ, थैलियां में रोज की रोज सांझ ने तू के लटकाए ल्याया करे, कदे ये चाउमीन और कदे समोसे। अब भाई क्यां खातर है? तेरी माँ की कितनी बार तबीयत खराब रहे, कदे उसने न्यू बूझे है, कोई दवाई खत्म हो रही है तो ल्याऊं तेरी? मन्ने चिंता है कोनी इसका मतलब मेरी माँ की। ना भतेरी चिंता है, रोज बूझ ले दवाइयां की। मैं बूझ लूँ तो वा जी रही है, तेरे आन तो वा जी ली थी। सही कह्या बाबू। हाँ। कई बार तो न्यू भी लगता होगा तमने, अक मैं पैदा करके गलती कर दी है ना? ना भाई, गलती क्यों कर दी? ये तो बहुत अच्छा काम होया ना, भगवान ने इतनी अच्छी औलाद, इतनी बढ़िया सपूत म्हारी झोली में गेर दी। अर मैं तो न्यू कहूँ, इसी औलाद सबने मिले, सबने बेरा तो पट्टे अक एक बाप का दर्द के हो है। बाबू, औरां तै तो मैं के उम्मीद करूँ, तू तो मेरा बाप, तू तो कम से कम समझ ले, मैं गलत कोन्या किते भी, ना गलत करता किमे। अरे तने ना कही तो एक बात बता, फिर तने भाई कही के, जै तने कुछ ना कही तै? एक बात बता, तेरी माँ तने किमे कहे है? तू आड़े बैठ के न्यू कहण लाग रहा कि मेरी माँ न्यू बोली, मेरी माँ न्यू बोली, मेरी माँ। अब भाई सारी गलती तेरी माँ की होगी, तेरी घरबारण की कोई भी गलती कोन्या के? अपनी आई में कोई कसर कोन्या छोड़ता, ना तो घरबारण इतनी भली, ना मेरी माँ भली, ना भाई तू भला। रहण दे, उसके तो तू खामखा लपोसे लावे है, असल में तो तेरी माँ ही बुरी सै। अरे कह दी तो के बात होगी यार, उसकी बहू सै, बेटी तै बढ़ के माने है उसने, किते कोए गलती कर दी हो, धमका दी होगी, आज उसने तू सिखा दिया और तन्ने आके मैं भर दिया, अक मेरी माँ न्यू बोली उसने। तू किसकी भराई माने है बाबू? बस छोड़ इन बातां। फिर तन्ने या बात कही किसी? अक माँ ने उसती या बात कही, या बात कही, क्यों कही भाई तन्ने मेरे ती? मन्ने कुछ कोन्या कही, मेरे तै हो गई गलती, मैं हाथ जोड़ूं, मन्ने माफ कर दो। अर इसा कोई गुनाह कोनी कर राख्या मन्ने, मेरी कोई सुणनिया कोन्या इस घर में, ना तो वा रांड सुणती, ना मेरी माँ सुणती, अर ना तू सुणता। भाई और ये सुणनी सुणानी, मन्ने सिर्फ एक बात का बेरा है, तू सै रांड का गुलाम। अर कांधे के ऊपर क्यूकर यो गमछा गेरी रहे तू 24 में तै 25 घंटे, जणू के बेरा कितने डांगरां का सौदागर सै। या तो बखत की इसी तिसी तकत पै हो रही है बाबू, ना तो मैं करा के होना था। जै औरां के घर के ढाल मेरे भी घर के मेरे साथ देणिया होते ना, मैं के न्यू अंगोछा गल में गेरे पाऊंगा? होता के? अरे मैं तन्ने कहूँ, तेरी जगह मेरे दूसरी कोई जै कन्या भी होती ना, मेरे तो जब सबर था, मैं तो छाती में मुक्का मार ल्यूं मैं। रही रे कन्या ब्याह रखे, वा ए प्यारी लागे है तमने। तो फिर एक रही तो मैं दूसरी ने भी ब्याह दूं है, मैं इतना तो कर सकूं था। इब तन्ने अर तेरी रांड ने दोनों ने मैं बैठा अपनी छाती के ऊपर क्यूकर खवाऊं बूढ़ा माणस सै, किमे करके सड़ा दे, और कद सड़ावेगा? ले चाल पड़्या। न्यू नहीं, अर चाल पड़्या तो कम तै कम बाहर चल्या जा, किते हांड आवे, कोई खेत क्यार का काम संभाल ले। इब भी गया है भीतर, वो घूरी में जा बड़ेगा, उसके धोरै बता ढूंगे पे ढूंगा ला के बैठ जाए। के तो वा इसने बतलावे है, के यो उस पे सीखे। ना न्यू कह देगा, आग जलाण की कही थी अर सुणाई ए कोनी करै। माए। नहीं ना। ले। आग जला दी तेरे पापा। और? उड़ै तो सारे ठीक सैं। फिर तन्ने बताई भी कोनी आऊं सूं। आए माँ, तुम तो सारी हाल कर रहे हो, जणा तो था। क्यों बेटा, के बात? और ताई बाबू भी न्यूए बोल्या बाहर बैठा था। अक तू तो बता के भी ना आई, फोन भी ना करया। ए बेटी, वो न्यू कहंदा होगा, अक ली छोरी अड्डे पर तै एक ले आई, धूप आई सै, गर्मी हो रही थी। हाँ, वा मेरी भाभी भी नुए बोली, नु बोली, "नू कुण आया करे, मुंह उठा के बिना फोन करे, बिना बुलाए। इब तो यो म्हारा घर है, तेरा घर क्यों है?" माँ, वा गैल तै ल्याई थी, तू ल्याई थी, इस घर में मेरी तो के मैं जगह रह कोना रही। क्यों? उब्बे हम ही जीवां सां। न्यू कोनी, मरया पाछे तो मन्ने बेरा सै, वा बुलावै कोनी। इतनी सुनाई है मेरे ती आते, अक बिना फोन करे आगी, क्या खातर? हमने फोन करया था तेरे धोरै, लेण गया था कोई? अर तन्ने तो 3-4 महीने हुए, माँ साल भर सारा हो गया मन्ने घर आए। ए मन्ने तो न्यू कह 10 दिन भी कोनी होए, ठीक सै, मेरे माँ बाप जीवैं सै अर कमावैं सै, मैं तो आऊंगी। अर नु बोली, "चाह पीवेगी, टाल मारेगी?" मैं नु बोली, "मखा कोन्या पीती।" नु बोली, "फिर मेरे ती बना के दे दिए दूध में पत्ती गेर के, मैं बाहर बैठी हूँ पंखे तले।" फिर फूक आई उसका मुंह। दे के आई हूँ चाह मैं तो बना के, और के करूँ थी? उसको तो शर्म सै कोनी, आयोड़्यां के लत्ते तारण खड़ी होई सै। पर माँ इतना तो देख लेती, मैं के सारी उम्र खातर बसण खातर आई हूँ, घर तो मेरा भी होगा यो। तो वा नू कोन दिखे उसने, वा भी तो किसे की छोरी सै। फिर ना जम्मा ए नू कोनी सोचे किसे खातर, चल मेरे के तो रोज जूत बजाई जा, कोई बात ना, कम तै कम नू देखे तेरी नणद सै, साल 6 महीन्यां में आवै सै। अर थारा जमाई पहले ही नाटै था, नू कहता थारे घर तै कदे फोन आया है, तेरी भाभी का राजी खुशी पूछ्या है कदे, जो तू मुंह उठा के चल। कोई बात ना बेटी, तू क्यों डरै सै? ठीक सै, दुख ना मानै। अर मैं पूछूंगी उसने, के लाट साहबनी बण रही सै। अर उसने तो के पूछणी सै, तेरे भाई साहब ने पूछूंगी। उसने सिर पर बिठा रखी सै वा बंदड़ी। चल, मैं प्याऊंगी मेरे लाडो ने चाह बना के ने। चल माँ। इतने आग हो जाएगी, तेरा बाबू रुक्का भर लेगा। ठीक सै भाई, हमने किम्मे ना करया ना, तो एक बात मेरी भी सुन ले, अपनी बंदड़ी ने समझा लिए इसने। छोरी तै किम्मे नहीं कह देगी ना, मेरे तै बुरी ना जानिए। छोरी की मेर आवै है, छोरे की जमा नी आंती। सारे के सारे एक से। अरे छोरी के घर चकला लेगी थारा, हाथ का दिया उतर ले जा सै, हैं? अर साल 6 महीने में आवै सै, 1 साल में आई सै, उस पर भी झींकणा पड़ रहा सै बंदड़ी का, के देखे भूल गया उसने। मन्ने चकला रख्या घर थारा? चकला रख्या सै। यो किम्मे करण लाग रहे हैं ना, जो दो आने बचावां हां, तेरे रे होगा, छाती पर धर के ना ले जावां हम ही। मन्ने कोना धरना ऐसा कुछ छाती पे। एक घुट चाय बना दो, बनाती हो तो। हाँ, वो बंदड़ी ने ना कहिए, उसने ना किते गैस धोरै जाणा पड़ जा, गर्मी लाग जाएगी बेचारी ने। कोई ना मेरी हिम्मत उस तै कहने की। हाँ, तो ले आऊं सूं बना के ने। कै तो या रहेगी इस घर में, कै मैं रहूंगी, सौ बातां की एक बात। या तो रहेगी घर में, ठीक सै, बेटी सै। तो तेरा कहण का मतलब के मैं चली जाऊं आड़े तै? तन्ने कोई जाण की ना कहंदा। तो राखण की भी ना कहंदी। सुथरी ढाल रह ले, बहू सै ना, तो बहू की ढाल रह। बेटी थोड़ी मंदी बोले, नू भी देख ले, स्यामी मैं भी खड़ा हूँ। कोई बड्डा बूढ़ा बुजुर्ग, कोई ससुरा बाप, किसे साले की तो मान लिया कर मेरी बेटी। तू तो किसे करम का या बाबू। सही ना किसे करम का, भुंडा रांडिया सा हांडी जा लुगाई के पाछे पाछे। शर्म कर ले किम्मे थोड़ी घणी, बोलण की तमीज ले ले ना, मुंह पर मारूंगी तेरे। और मारेगी तू, ए रहेगी, मेरा हाथ है कोन्या। तन्ने शर्म कोनी आती के भाई? हैं, देखण लाग रहा सब किम्मे खड़ा खड़ा, बोल नहीं सकता तू। यो कोना बोले किम्मे, इन्हें ना दिखता, सारे मेरी बेइज्जती करण लाग रहे, खड़ा खड़ा सुणै सै। के बेइज्जती करा दी तेरी? एक बात बताऊं बहू, सबने तू सुनाण लाग रही है, ताता तला सबने तू टेक रही है, हैं? या छोरी तेरे सीधे है, तेरे पां पां टेक रही है, अपने बाप के घर आ रही है। सुणन के काम करोगे तो सुनाई भी जाएगी, ठीक है? और पां पां टेक कैसे है मेरे? के काम कर दिया ऐसा, तू करे के है? 9-9, 10-10 बजे तो तू सूती उठे खाटां में के। हाँ, तो 8 बजे तू जाके अपनी घूरी में जाके बड़ के सो जा है। ऐसा के काम कर दिया, हार होगी तू? हाँ। के करके सड़ा दिए तने? घणी फालतू बकवास करण की जरूरत ना है, एक कॉल लागेगी, हांडोगे घिसट तै जिप्सी में। देख ले बाबू, धमकी और दे इब या चौकी थाने के, इब या लदवावैगी गुदड़े थारे। कोई बात ना बेटी, इसने बेरा कोना है इबे, इबे कानून कोना रह रे, जो लुगाई यही झोलियां पड़े रहा करते थे। ठीक सै, नए कानून पास हो रहे हैं, सारी बातां ने देखकर गवर्नमेंट जब आदमी ने भीतर गेरै है, किसका के कसूर सै और किसका के कसूर नहीं सै। तन्ने कती ना सुणती के? किसा सुन्ना होया खड़्या सै? मेरे ती के के कहण लाग रहे, कती ध्यान नहीं देता। तेरे ती कही है बस, तन्ने के किसे ते कही है बेटी? कानां में कलर लाग रही है तू, समझ गई? शर्मा ले किम्मे, माँ बाप की इज्जत भी जाण ले किम्मे, क्यों तन्ने कती शर्म ना आती, सुन्न होया खड़्या है। इसने शर्म आवे तो सारी है ना बात हो, यो किसे करम का हो, तो थारी इतनी हिम्मत है जो मेरे आगे बोल जाओ तम। डट जा ए बहू, डट जा। तेरी भी इतनी हिम्मत ना रहे, यो काम का हो तो रे। बेटी तू भी डट जाएगा बे, कोई नहीं बोलेगा भागवान। चुप रही हो एक बे। हाँ भाई, बता, तने क्या खातर कट्ठे करे थे हम? तू क्यां तै गुदड़े होठ बना रहा है? के बात है, क्या खातर कट्ठे करे? हाँ। के बोलेगा बाबू, यो सै बोलण जोगा? ए बेटी, डट जा, जब मैंने कह दी ना। डट जा, चुप हो जा तू। जब मैं कहने लाग रहा हूँ, कोई नहीं बोलेगा, तो सारे चुप हो जाओ। बता भाई, के बात है? बोलता क्यों कोन्या है? घर कोना रहा बाबू, यो चिड़ियाघर हो गया। सब ना अपनी पड़ी है, दूसरे के किसे ने नहीं। अरे बेटा, इसी के बात कहने लाग रहा है तू? किसने किसकी ना पड़ी? अरे मैं रहा, मन्ने बता तू के बात है? मैं सबने कहने लाग रहा सूं, सिर्फ तू एक चुप बैठा है। क्यों चुप बैठा है? के राख रहा है भीतरले में इसा? क्यों तो कहे। कायर सै यो। डट जाए बहू, घणी मत बोले। घणी एक हाथ की जबान हो रही है तेरी, चुप। अरे रोवा क्या था मेरे? अरे बेटा, तू ओड़ शेर जवान, गाभरू बालक रे, न्यू रोया करे। मर्द माणस आखिर तू इस घर का रे। कोन्या मर्द। अरे के? कोन्या मर्द बाबू। अरे के बात होगी, मन्ने बता दे। बता। भाई। बात तेरे आंख्यां आगे ना होण लाग रही है। अरे यो तो तन्ने आज देख्या है। मैं इसी तो रोज गुजरूं, ना तुम सुणते, ना या सुणती, ना या, ना या। बेटा, मैं समझ गया तेरी बात ने, मैं समझ गया। कोन्या समझा बाबू तू, तू समझा दे, यो तो ना देखणा पड़े। अरे मन्ने के बेरा था मेरा बेटा, जब बात इस कदर जा रही सै रे, तू रोण लग गया रे, हैं? और गाभरू बालक शेर जवान रे, छाती, ए, मेरे यार, करड़ी कर, न्यू रोया करे के? ए बहू, ए देखे है। एक्टिंग करे सै। एक्टिंग कोन्या करता यो, आज से पहले कोन्या रोया कदे। मन्ने मेरी सासू की एक्टिंग ने मैं सर्कस में खड़ा हूँ। चल्लू का एक्टिंग करा है। शरमा ले किमे बहू, शरमा ले किमे। जिसका मर्द माणस उसके आगे रोण लाग रहा है ना, उसके पाछे बहुत बड़ा कारण होया करे। तन्ने बूझी इसकी के दर्द सै, इसके के तकलीफ सै, और उल्टा भागवान हम और इसके पाछे पड़े रहते। ठीक कहो स्याणा। रांड का गुलाम, रांड का गुलाम, के के नहीं कही मन्ने इस ताईं। बेटा, मन्ने माफ कर दे तू, लेकिन आज मैं समझ गया मर्द के क्यूकर मरा जाया करे सै। अरे माँ का ना बोले तो बहू न्यू कह दे माँ का गुलाम, बहू की सुणे तो माँ न्यू कह दे रांड का गुलाम। मर्द माणस फंस जा बीच में, किसने बतावां, कौन इसकी सुणे? जा रोण लाग रहा सै यो। सही कहो हो। इब हम तो अपनी जो भी हो बात इसके ऊपर, इसका सिर भांडा फोड़ दें। फिर यो तो किसे ने कहण जोगा कोनी। मेरा बेटा भीतर भीतर घुटी जाए, या बात तो हमने सोची ए ना थी। ए बेटी, देख ले, देख ले इस तेरी माँ ने, इसका के कसूर था? इसके ठोडियां तले आंसू पड़न लाग रहे सै। इतना मर्द माणस, इतना धणी, यो रोवण लाग रहा सै। मैं खून के आंसू रोवण लाग रहा सूं। हाय बेटी, तेरा इसा क्या हो गया? तू इसी क्यूकर पाथर दिल होगी? तेरे कती दिल में या बात नहीं आ रही, एक बात के चल रही सै इस घर के आंगण में? बाबू, इन्ने कोन्या शर्म आवे, अर क्यूकर रोण तन्ने आगी, तन्ने आगी के? मन्ने भाई। ठा के थोड़ा चपले अपना ढूंढ बसा ले, जागी होता है। मन्ने तेरे ते कुछ कही थी भाई? भाई डट जा, इसने के कह दी? तू इसने क्यों कहण लाग रहा है? सारा छो तेरा, मेरा छो है, मेरे ऊपर तार ले, तेरी माँ पर तार ले, मेरी छोरी ने के कही है तेरे ती? बेटा मैं समझूं मेरी गलती है, मैं हाथ जोड़ के माफी मांगू सूं तेरे ते। अरे बेटी, तू इतनी नहीं बोल ली है, मन्ने इस बात का बहुत घणा दुख सै कि तन्ने भी अपनी गलती कोन्या मान ली सै के। बाबू, मैं बोलण जोगी सूं ए कोन्या, के बोलूं? मेरे तो न्यू था, अक मैं तेज बोलूंगी, सब ने दाब कर रखूंगी, तो मेरी ए चौधर चालेगी घर में। पर मैं गलत थी बाबू। बेटी, बालू रेता होया रे ना, बालू रेता, जितने ओळ के हाथ पे रखेगी उतना टिका रह जाएगा, और जितना कस के उसने रखेगी ना बेटा, उतना मुट्ठी में लकड़ लकड़ बाज जाएगा। घणी कसावट आच्छी कोन्या होती। देख लिया तेरी दाब का नतीजा। कोई बात कोन्या बाबू, आगे तो मैं पूरा ध्यान रखूंगी और मैं शिकायत का मौका कती ना दूं। और थारे ते भी हाथ जोड़ के गलती मांगू हूँ मैं। मैं इस घर ने सुथरा ढाल चलाऊंगी बाबू। और कोई बात कोन्या, मेरी माँ भी मेरे ती सुणा देगी न तो मैं सुण लूंगी, मेरा फर्ज सै। मेरी सासू है, सुणा देगी तो के बात होगी? ना बेटी। और मैं अपने धणी का साथ निभाऊंगी आगे ते। बेमतलब ने तो मैं भी कुछ ना कहूँ, मेरे के सींग जाम रहे न्यारे, जितना उसका काम मैं करूँगी। Our new बता, थारे सिवा हमने दिखे ही के सै? ठीक है माँ, आज के बाद एक नई शुरुआत। मैं थारा खातर चाय बना ल्याऊँ। ठीक सै बेटी, बना ले। जा बेटी, तू भी जा। ये भाभी के काम में थोड़ा मदद कर दे, हाथ बटा दे, जा। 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 मन्ने भी माफ कर दे। देख, मन्ने बेरा नहीं था, मैं तन्ने ना अपनी हवा में, अपने वेग में, के मैं होके जनता, लेकिन बेटा, मन्ने नहीं बेरा था, तू इतनी दुविधा तै गुजर रहा है। इब तो डाटिए इस वेग ने। अच्छा मेरा बेटा, मन्ने तो आज जब बेरा पट्या है ना, मन्ने तो जब बेरा पट्या है ना, तू अटैक आ जा रहा माणस के। मन्ने तो शुक्र सै आज बेरा पटगी, ना तो छोरे तेरी गेला तो कुछ भी हो सके था। देख माथे की नस तेरी क्यूकर चप चप करण लाग रही है। बेटा, आज पाछे कोन्या हो इसी गलती। आजा, चल, थोड़ा बैठ मेरे धोरै। आजा भागवान, तू भी आड़े लिया यो है, चल।